देवनी कारणे तमाय कारणे कारण वाले विश्वासे ओबतुले विश्वासे आपके इन्होंने यहाँ पाद दिया कलो यहाँ पाद भी पाके आपके इन्हाँ आयहाँ पाद दिया कलो आयहाँ पाद भी पाके आपके इन्हाँ मांगो भी क्या हुआ ओबतुले में कारणे कारण वाले विश्वासे दिया ना दिया ला ओबतुले पार की दाने ओ के ला किया अभी ओरे के दान ना यहाँ पाद दिया कलो यहाँ पाद भी पाके आपके इन्हाँ आयहाँ पद दिया करो आयहाँ पद भी बांके आपके नामो सामादित्य इट वड़ा दे गुरु भी नत्री ए निशा ने आप इधर साम्मा सामुद्ध सांस ने लक्ष्य दाना आही में हुए ए निशा ने ओबटा मटा तामो तुम सोवान पले साक्षात कर दाने बैल हुए इंसान कार्म में कार्म पले विश्वास से दी ओबर मुनि दाखिन नॉनी ओबे जीवित एक ओबा आकर में दिया आप ओबा मुकुट कराने, ओबे जीवित रहे दांती दारां यहाँ ती मारने दुकान के दी, ओबा मुकुट हिताने, अने मेकरां मागे पेरा आपुसले आ, मेकरां मागे पेरा पावा, यह महितला ओबे पीनं तुले शक्ति मारते नवादे, ओबा दार में उपेक्षा वैध करेगा नवादे, ओबा टे याम मागे में दी याम पेर दी कहने को बड़े चौधना करांगी कहने को बड़े देश करांगी कहने को बड़े वाइल करांगी ओबे हिंदर माने आने में पुत्गल यहाँ मटे चौधना करांगी मान संसारे मोक्ष चौधना कर लगी हैं में पुत्गल यहाँ माँग विवेचने करांगी संसारे माँग मोक्ष विवेचने कर माँग निर्वचने कर लगी हैं माँ माँगे बिरिदा बाटा आगे करवेंगे मान संसारे माँगे बिरिदा मागे दावा मटा आगे करवेंगे सांसारे मामा आमद आंतरल आगे करवेला विमत नहीं हम दाखिन वाले ये हम दाखिन नहीं नामो तोबे दानो यहाँ पर दया कलो यहाँ पर विपाक या कायहाँ पर दया कलो तायहाँ पर विपाक या तीन आखिर नामो आयहाँ पर विपाक या नेती एक ताले पकाए ना पीटे सबके सीए नहीं विमत नहीं आयहाँ पर विपाक नैवत नैवत आपको से लेके हैं इतने बालन ने यहाँ पर भी पाल गया कि मुकादरे नहीं किया ला ऊपर जीवित है जायक कहाँ ने आम लगा दी ऊपर जीवित है हम बालां प्रोत्साह किटुंगा लगाने दी ऊपर मुकद चलाने ऊपर इधर वाले माटे में जायक कहाँ ने लड़ने में बालां प्रोत्साह किटुंगे मागे में पैतूं प्रांत ना अने इंसान मामा तावता वो पीनस प्लस शक्तिमान पेनों ने कुसले प्लस शक्तिमान पेनों ने क्या हितर माले नहें जायक रहानी ये दिलिए लोभ देश मोहन मरियत करेगा पीनस इंसान नेवत और बपाउस भी करेगा ना तेरे बाग में बात देना ऐ कार्मे कार्म पर विश्वास से दूर लग ये इंसान पीनस तो नहीं निर्णय तुम दाखिन ओबे जीवित है तो बाकी में क्या सिद्ध रहेगा කාටවත් දොස් කියලා වැඩක් නැහැ කාටවත් බැනලා වැඩක් නැහැ කාටවත් චෝදනා කරලා වැඩක් නැහැ ඔබ අකමැති දෙයක් ඔබට සිද්ධ වෙන්නේ සංසාරේ ඔබ අනුන්ට අකමැති දේවල් කරලා තියෙනවාමයි කියන්නේ ඔබේ ජීවිතයේ යහපත් දෙයක් සිද්ධ වෙද්දී ඔබේ බලාපොරොත්තු ඉටු වෙද්දී ඔබේ ජයග්‍රහණයෙන් වැඩෙද්දී තිමතුනි ඒකට කාටවත් ප්‍රශංසා කරලා වැඩක් නැහැ ඒ ජයග්‍රහණයෙන් ඔබට ලැබුණේ ඔබ මං සංසාරේ වැස්සලා වූ කුසල් ධර්මයන් නිසාමයි පින නිසාමයි ඒ නිසා නිරතුරුව මේ ධර්මයන් තුලින් අපි යන්න තියෙන පොතෙන්ද සම්මා සමාධියට සම්මා සමාධියට කෙනෙක් මට බැන්නා කියලා පින්වතුනි මම සම්මා සමාධිය අහිමි කරගන්න ඕනේ නැහැ කෙනෙක් මට චෝදනා කළා කියලා මට මගේ සම්මා සමාධිය අහිමි කරගන්න ඕනේ නැහැ කෙනෙක් මට අගය කරනවා කියලා ඇයි ඔබ ඔබේ සම්මා සමාධිය අහිමි කරගන්නේ තිමතුනි කෙනෙක් බැන්නේ කෙනෙක් අගය කරුනේ ඒ ඔබ සංසාරේ කරනා වූ යම් වැරදි නිසා ඒ නිසා ඔබේ ඔබේ වැරද්ද ඔබ දැකලා තිමතුනි ධර්මයේ උපේක්ෂාව තුලින් සම්මා සමාධිය යන සම්මා සමාධිය යන ඔබ ජීවිතයේ ජයග්‍රහණයක් ලබද්දී මේ ජයග්‍රහණය මට ලැබුණේ සංසාරයේ මගේ පින නිසාමයි කුසලයේ නිසාමයි කියලා දැකලා ධර්මයේ උපේක්ෂාව තුළින් සම්මා සමාධියට යන්න අපි යන්නේ නැහැ අපි අතරේදී ගැටෙනවා මෙතනදී ලෝභ සිත්
ඇති කරගෙන විනෝද වෙනවා සතුට වෙනවා ප්‍රීති වෙනවා සම්මා සමාධිය අහිමි කර ගන්න අඩ පිටුනේ දුර්වලකම් ඒ නිසා නිරතුර කර්මය කර්මඵල විශ්වාස දෙන්නේ ඔබ අකමැති මොන දේ වුණත් කාටවත් චෝදනා කරන්න එපා ඔබ අකමැති දයක් ඔබට වෙනවා නම් ඔබ අනුන්ට ඇඟිල්ලක් දික් කරද්දී ඇඟිලි හතරක් ඔබට දික් වෙනවා ඔබ තේරුම් ගන්න ඔබ අකමැති දේ ඔබට සිද්ධ වුණේ සංසාරයේ ඔබ අනුන්ට කළා වූ අකමැති දේවල් මයි කියනුනේ ඒක තේරුම් ගන්න ඒ නිසා ජීවිතයේ මොන ජයග්‍රහණයක් ලැබුවත් ඒ ජයග්‍රහණය ලෝභ දේශ මොහයන්ගෙන් සමරන්න එපා එහෙම සැමවුවත් ඔබ නිරතුරුවම පින්වතුනි ධර්මයේ උපේක්ෂාවෙන් බැහැර වෙලා ඇලෙන සිත් නිසා සමාධිය වහින් කරගන්න